तो रउआ लोग देख सकते हैं लोगन, यहाँ हम बना चुकल बनी चना के, लाल वाला चना के का कहल जाला एकरा के कहल जाला घुघनी। तो चना के घुघनी बनल बनी। कैसे यहाँ के तबीयत ठीक नहीं, ले तरी खा के बताई। तो कहा कि पुलिस के गाड़ी आयल है। ओए अभी पुलिस के गाड़ी का आयल रुकल बा, केकरा द्वारा रुकल बा, कैसन टेस्ट बा पहले बताई तब पुलिस के गाड़ी। अच्छा बा। बहुत अच्छा बा। पुलिस के गाड़ी का है बा। हां हमने आइल अब के आइल तरवा लगी देख सकते हैं लोग, हम खाना निकाल चुकल बनी। का बा घुगनी, भुजल सब्जी, दाल चावल लेके चलते नहीं खाना। ठीक तो रउआ लोगन के भी खाना खाए के होके बैठे। देख सकते हैं लोगन यहाँ के खाना खाते नहीं, देखी ना इन्हें देख ली लोगन खाना लेके आयल बड़ी हमरा ला रानी हमर। हम ये दिखा देते हैं। हाँ दिखा दिल, खाना दिखा दिल। रउआ से कुछ बात करे कहनी कब तक हम साड़ी पर वीडियो बनाए, कम से कम हमारा सूट ठीक बा, सूट सिएला ना कहत नहीं, इजाजत देवेला कहत। इजाजत बा। कहिया से बनाई? एक महीना लास्ट 1 तारीख से तुम्हारा इजाजत बा शूट पर बनाओ वीडियो। काहे से बहुत दिक्कत होता सही बात। जब भी ब्लॉग शूट करे के होता। सही बात बा। ई जान जाई लोगन के हमरा मेहरारू को बहुत दिक्कत होता है। एगो तो साड़ी पहने में घंटा, ना मेकअप करे में घंटा ना। ए बार कोनो मेकअप नहीं कइले बता। ठीक बात। ए बार हमने की कइले ना, तो 1 घंटा से ऊपर मेकअप में लागेला, लिपा पोती। ठीक बा। पहली बार कॉल है बनी लिपा पोती ना, तो हमनी के मर्द जात में का लागेला। कहिले बस नैनी वैनी बस पैंट पहनी, शर्ट पहनी, टी-शर्ट पहनी। ए चल लेट हो रहल बा। सुनी पहले हमारी बात सुनी। खाना खा यही हमरा के पहले एक दिन हम ले गए रहनी घुमावे, तो हमरा के बोले ना देत रहनी, कुछो ना बोले देत रहनी। जब कुछ कहीं तो भाई जब कुछ ना बोला ना पहले बोला तू बोला कहनी है कि जाए के रह जब हमरा केसरिया तो यहाँ के का कहनी कि कहनी की तैयारी हो जा, बाइक से जाए के बाद। ठीक ओकरा बाद का कहनी कि गाड़ी जोड़ देनी, कहनी कि ना गाड़ी से जाए के बाद। आ हम सोचनी बाइक से जाए के बाद आराम से आदमी जाई, खाना खाई ना रहुआ तो आराम से जाई। तो यहाँ के गाड़ी जोड़ देनी आ गाड़ी द्वार पे आके बैठ गल। हम कुछ ना कैले रही, कहते चलो ना चलो। तोहरा तो 36 घंटा लागेला, तोहरा तो 36 घंटा लागेला। हम कहनी कि काश मोबाइलो हाथ में रही तो 36 घंटा हम देखई थी। तो लोगन बताई तो गाड़ी के काहे कहनी कि कोई के जब कोई अपन गाड़ी लेके रुआ द्वार पर आ जाई तो रुआ 2 घंटा ओकरा के वेट करम तो रुआ अच्छा लागी, ओकरा अच्छा लागी। तो हमरा से पहले कहे के चाहिए कि हे पूजा हम गाड़ी के कह देले बानी ना, हम तो से कह देनी। ठीक बा। तो रुआ खाना खाई, डिस्टर्ब होता, हम बाद में रुआ से बतियावत नहीं। बाय।